जीवन एक पाणीरो बुडबुडा छ। बरोबर सीताराम महाराज भजन गायो। सातळो काई खरो जीवडारो, सातळो आंबा पडिये पाडेरो। जसो आंबा पाकताणीन पड जाच, ओरो आयुष्य संप जाच। जू एक न दन एक ये मनक्यारो आयुष्य संपेवाळो छ। याडी चलेगी, ऊ चलेगी। आपणेन सुद्धा जायेर छ, पण आपणेन जे लेयेन गाडी आयवाळ छ, ऊ आपणे स्टापे पाई कोनती जेलताणीन आपणेन काई करेर छ, जको करलो। गाडी आवगी, आपण रुकेवाळे। तो से पब्लिकेरो केणो छ, भजन कळज उलो। आप तमने कळज काई देखो। जीव ओम भजले भाया जीव चालो वाया। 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 जीव वाया, जीव वाया, येरतस। ओम भजले भाया जीव चालो वाया। ए, सोने सरकी काया। हो, केरो बेटा बोडी, केरी हवेली माडी। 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 ई सोने सरकी काया तारी सा। धीरो। ओम भजले भाया जीव चालो वाया। ओम भजले भाया जीव चालो वाया। ई सोने सरकी काया तारी। ओ, केर बेटा छ। कोई छे कोई, कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा। केरो घर दार, केरो संसार। केरो घर दार, केरो संसार। सोने सरकी। हो, सांभळो। ओम भजरे भाया जीव चालो वाया, सोने सरकी काया तारी चली जाय। दुसरे कडवाम क्यो, केरो घरे दार, केरो संसार, छ काई आपणो? आपणेन तो अतरी आशा लागी छ, बळद मारो, कुकडो मारो, घर मारो। अरे, ई घर दादान खागो, ई घर बापेन खागो, ई घर आपणेन खागो, घर आपणो। अरे आपण केरे छा बळद मारो, तारोच बळद गावडीरो। बळद गावडीरो। कुकडो मारो, कुकडो कुकडीरो। आपण जन्म दिने छा काई? जेर सारू केरो छू म। संसार दुःख मूळ चोहीकडे विंगळ, रात्रंदिवस तळमळ, विश्रांती नाही। आणि संसारेर बंधने माईती तोडेर जर हिये, तो भगवानेरो, भगवानेरो नाम कसो? भगवानेरो मिठो जर नाम लिये, तो संसारेम सुख। आप तमने ना मजा वाटरी सेन बेटे जेन। पिसा खायेन, कूलर फॅन वाळा खायेन, पाणी झारेरो पियेन, बोलेन मोबाईल, अरे हानु कोनी। ई एक दन आपणेन खायवाळो जे काळ छ, वो छोडेवाळो। जेर सारू केरो छू म, आपणी याडीन कशेर घोळ पडगो। तोडीती, झोडीती, मारीती, येमा छे किंकर भाऊ साल। वर फासो पड जाय, जना छडायवाळो कोई। घेरो घालो, येमा राजा घेरो घालो। कळक रे। हा। वा रे कोकरू। घेरो घालो, येमा राजा। हा। ई भजन सांभळन ओंकार एकनाथ राठोड, राठोड मार मामा सावती भाणजेन 21 रुपयार पारितोषिक छ। कसे सारू? आज याडी घरदार छोडताणीन चलेगी। जेर सारू केला जुमा। छोड दिनी बेटा रो राज छोडी चालो। छोडा चालो बेटा रो राज छोडी चालो। सांभळे काई? काळाची ओढे पडली बा जेव्हा, सांभळो, सोडविना तेव्हा माये। करताणीन पूजा बालाजी राठोड, रेवा देवीनगर तांडा, ओ भेने सावती 21 रुपया पारितोषिक आई छ। अन ओर साथोसाथ नाना, तार नाम का? थावरू धेनू जाधव, वो नाना सावती 21 रुपया पारितोषिक दिनो छ का? ऊ केरोच, बेटा तार सोबतेरो डोकरा कत ग्यो? उतरी कत? डोकरा नाना केरवाडी नगर आयवाळो होतो पण उशीर हेगो। जेर सारू केरा जुमा, घेरो घालो याडीन काय घेरो घालो। सात बेटारो परिवार लागे ठालो। सात बेटारो परिवार लागे ठालो। ई भजन सांभळन अशोक सोपान राठोड जाधव, ओ भाऊ सावती 101 रुपयार पारितोषिक आवच। अन ओर साथोसाथ बाबूराव, काई नाम के बेटा? हा, बाबू शंकर जाधव, ओ मामा सावती 21 रुपयार पारितोषिक आवच। और साथोसाथ, घाबर मत, घाबर मत, म भजन्या छू। ओम गजानन राठोड, रेवाळो येच तांडेरो, भाऊ सावती 21 रुपया पारितोषिक आवच। और साथोसाथ देवीदास शंकर जाधव, ओ नायके सावती 21 रुपया पारितोषिक आवच। अन ओर साथोसाथ प्रल्हाद लोबा राठोड, ओ नायके सावती 21 रुपया पारितोषिक आवच। धन्यवाद। आणि ई भजन सांभळन तुकाराम भीमा राठोड, रेवाळो रेवा तांडा, ओ भाऊ सावती 51 रुपया पारितोषिक आवच का? ये लोक पिसा का दिने? येमेर तडाके माईती कोई बचवाळ छेनी, तो बच। शाबास। चढायवाळो कुण? तुका म्हणे तुझे सोडविला कोणी, एका चक्री पाणी वाचूनिया. जेर सारू केरो छू म। घेरो घालो हे महाराजा, घेरो घालो। घेरो घालो, घेरो घालो। घेरो घालो, घेरो घालो। शाबास। आहा। आणि येन जर छडायेर हिये, ये माईती जर छडायेर हिये तो काई करेरो? भगवानेरो नाम, भगवानेरो। पण भगवानेरो नाम कुण लिदो? कोण लिदो महाराज? संत मीराबाई, संत जनाबाई। पण हमारो जे ये तांडेरो भजन्या छ, वरो एक केणो छ, जते मारुती राया सीतार सुद्दीन ग्यो, वतेती दशको बेटा लेंद काढ। काई हरकत छेई नाना, लेंद काढ दूचू। जना काई क्यो म? नाम लिदे भावे गावे गीत, शुद्ध करोनिया चित्त, तुज व्हावा हे देव परी वाचेचे हे। नाळ नील जांबुवंत चार पाच जणा राठोड। आणि आपणेन केलागो सीतार शोधेन जायेर छ। समुद्र काटे पर जान हुबरगो न दोई चारी लोक हेते घबरागे। जना मारुती राया केलागो, तम घाबररेचो, आत बेसो। म सीता याडीरो शोध लेन होटो। काई पायी पायी चाला मारुती राय। काई उडान मारुती राय। राठोड। बोलो। काई शोध लायोची मारुती राय। काई शोधेन चालो रे मारुती राय। शाबास। कसो रेणू? फक्त नामदेवराया सरीको आणि सेवक मारुतीराया सरीको। 19वा सेवक छ संत मंडळी मारुतीराया। कतरा? 19वा। आणि नामदेवराया सरीको भक्त आबे ताणी छेनी, आबे ताणी लाभेवाळो। ई भजन सांभळन म जसो केतो वसो विषय निकळ पडो करन जय सेवालाल भजनी मंडळ मरशिवनी तांडा, ओ भजनी मंडळे सामुती 21 रुपयार पारितोषिक आवच। आब तम जर गे आंगळ्या डोकरी डोकरा केते ते, बेटा, तम शिकारीन जारेचो, सस्यार शिकारीन जर गे, तो वाघेरो सामान ले जाते जाणो। कशेरो? वाघेरो। एकांदी सस्या धुंडतू धुंडतू वाघ जर डरकाळी फोडो, तो तम काई करेवाळ? फोटो धासेवाळ। जेती वाघेरो सामान सोबत रेणो। पण आब जगेर माई कसो हेगो छे दादा? न्यारी छे, वसो बलवान मनक्या छेनी। राम प्रभुन विचारो, जारो छू म, खरो छे। पण सीता याडीरन मार केलागो वळख छेनी। म वन कू वळखू कूजे। अरे केलागो, सीता याडीरो सुवास कापुरेर नाई आवच। एक केलागो खून, अन दुसर खून रामेर अंगठी काढ नाखो, अन मारुती राया हातेर माई कुण दिनो? मुद्रिका लेताणीन, रामे कंती मुद्रिका लेन मारुती राया, वो खून लीदो, खून। या तो कत छा गोरी राई रा बिचुआत। या तो कत छा गोरी राई रा बिचुआत। हाय ना, हाय ना। आहा। सोबतेमा छेनी गोरी राई रा बिचुआत। सोबतेमा छेनी गोरी राई रा बिचुआत। अरे गबरू। हा, लेलो अंगठी। उडान मारो भार हुप कर दिनो। सोबतेन मनक्या कोनी आये, पण काहीतरी विघ्न आवस। करतानी एक गामेरो बाबू लोबा राठोड, एक गामेरो तबलकरी, हमनेन केलागो नाद छ, पण केलागो तबला वजाव छु। तबलकरीनच तबलकरी पिसा दिनोच, हमनेन काई छे। जेर सारू केरोच महात्मा। उडान मारो, आणि उडान मारो जना समुद्र ओलांडन जायेर वणा, जेन मैनाक पर्वत केरेचा, मारुती रायन अडायना। दर्शन दे जा रे, मारुती रायन दर्शन। वा, वा। देखो, मारुती राया, मने भाई माईती गेतो सितार सुदीन। मने भाई माईती सितार सुदीन गेतो। अबई देखो या। दादियो। म काई केरो छु? बापेर माया, बापेर माया अन काकार मायाम फरक रस। बरोबर? काकाई रवच बेटी सारू, पण टळको आसू पडेनी। बाप जर रो, पटको आसू आवजास। अबई देखो, छोरियो रिसा जायो, बेटी बी याडी सारू रवच, पण तप्ते आसू पडस, करो देर आसू पडस। बोडी रवच, अब म कुणी कु रवच को। बरोबर? एके तांडेर माई दादा, डोकरी चलेगी, अन दी तीन बोडी जको वर कन बेसन रवरी। कन बेसन रवरी, मोट केरी। मारे सासुरे घराना सेवन पीस घणो सोबरो तो याडी वो। हानू केरीन वो गळे माईर सेवन पीस फेररी। फेररी। दुसर जको जरा नेटेम बेसतानी दुसर केरी। मारे सासुरे हातेना दंडी कडम घणो सोबरो तो याडी वो। रोवरीन ऊ दडी काई रोज हेट सरकारी। बरोबर? अब तीसर रेगी जको काई केरी। जेरा जको काढालेगी। मा ठालेर ठाला रेगी। जमच काई ठावलो। हानू रे ती, काहीतरी डोकरीन वाटेच नी रो ढेर कळच वंदून मरगे तरी तीन दाड मनक्यान कळच। बरोबर? हानू करेर छेनी। जेव्हा बेंबीचा देठ तुटे तेव्हा सखा विठ्ठल। काई भजन वेतो? दर्शन देजो रे। करतानी हमार मुक्ताबाई उत्तम राठोड, वो नायकेरो केणो छे, हमार याडीर एक कवी लेन दकाळणो। बरोबर छे। जसो को विषय तमने मारो तिरा आसिता सुदीन गे जको दकाळ दिनो, हासे सारू एक वात के दिनो, पण अब काल वातो छेई नी। घोंगडा अलीकड, चवाळा पलीकड, हानु काई छे? ठीक छे, शांत छे नी। जेर सारू केरो छू म। घरदार छोड गी याडी लार रो। हीरो। हा। दन वेतो तो मंगळवार। याडी छोड गी रे, वर परिवार, घरदार छोड गी याडी। कुणसे दन? मंगळवारेर दन याडीप काळ झपट मारो। ए सगा सोईरा लगा दिने फोन। राठोड। याडी चलेगी रे। मालम वेगो सेना, घरदार छोडगी याडी। ए, सोपान देख, देख शंकर। याडी सारू रोवा, रो धारे धारे। कबे कना आए छी याडी। राम बेटा तारो लाडको। छाती रे माई किदो धड़को। याब होटो आवाज याडी। ए, तिसरो बेटा नाथराव। छाती ठोकी रे। धार धार, याब सुनो लागे याडी। आहा, सुखी संसार, सात बेटारो परिवार आणि आपणो जन्म सप्तधातुरोज पुतळा। जो सात बेटा आणि एकली बेटी। बेटीर नाम मुक्ता। वा, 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 वा। काई केरी मुक्ता ज्ञानेश्वरेन? वीरा, याडीन बाप इंद्रावणीर माई केलागो देहांत पर्यंत करेन चलेगे। अब हमारो केलागो तू एकलो पोशिंदा छी, हमने पर केलागो तारो कृपा रे दे, तार दया रे दे, दया। मुक्ता ज्ञानेश्वर बेन भाईरो विषय छ। मुक्ताबाईन भगोना छेनी, मुक्ताबाईन तवा छेनी, मुक्ताबाईन चुल्लो छेनी। अन बाटी करेन काई छेनी। भाई बी वसोज। ज्ञानेश्वर हेटन उगो। अन बाई मुक्ताबाई वर पुटे पर बाटी किदी, बाटी जे। जरा भजन छ भाऊ, जेन मालम छ जकोच कच। वीरा रे भांडा छेनी मांडा कुतळू मत। वीरा रे भांडा छेनी मांडा खाऊ करू मत। कुकरे शिके लागो। हा, जू ज्ञानेश्वरेर नाई, निवर्ती नाई, एकच भेन मुक्ता छ आणि वो पर प्रेम रेदो, से भाईरो जीवाळो भेने पर रेदो, भेने पे। जेन मारुती रान पर्वत आयो आणि दर्शन लेलो, कसे नाडा केलागो। आज उच्चती राक्षसनी मारुती रार परिस्थिती देखेन देवलोक मेले, देवलोक। जना अकराळ विकराळ मुंडो फाड मेली। मारुती राया बारक्यासो उडीवर मुंडेम पडगी, मुंडेम। जना कळजेती झोका खायन लगो। अन काने माईन मारुती राया उडान मारो, उडान। ए मान का तो कोनी मानो रे। ए मान का तो। शाबास। आहा। आहा। मारुती राया जायर आंग सपनो पडो तो दादा मंदोदरीन। मंदोदरी केरी रावणेन, ए पतिराज, वो रामेर केलागो सीता लामेलोची, सुंदरी लामेलोची, अन उ लेजाताणीन होटो दे दे, मन सब। मंदोदरी केरी राजा रावण। हो, मन केलागो सपनो पडोच, पण राजा रावणा कोनी जे। कनाई देखो, मानणो। मनक्या मानणो। अब येम थोडसको विषय दादा आजी। कशेरो? नारद स्वामी केन केलागो, ब्रह्मा, विष्णु तिनीर बाईन केलागो, तमार भक्ती पेक्षा अनुसयार भक्ती जास्त छ, पण वंदून गर्व आवगो। अबई तम देखो, मोबाईल गीदा मेलो शेक दादा। एकांदी सासू बोडीन काम केणू मानेनी। मोबाईल गीदा मेलो देख एक। से देखो प्रभाती। काई केरी सासू? उठे उठे सुसेला बोडी कोडी कुटेला उठे। हो, हो, हो। बोडीरो काई काम? मा, फुफी, मामी, म कुटू छु। उद हानू केई जारी छु। काई केरी? मार हाता दुखच सासू तूच कुटल। मार हाता दुखच सासू तूच कुटल। हाय रे। उठा, उठा, सुसला बोडी। हा, गरज छ काई बोडीवर, मा तूच कुटलू। प्रेमेती केलू फुफी, आपलो मिक्सर बिगडगो छ, म शेजार्यार घरती वाटू छु। काईतरी केलू, कवडा, कवडा शब्द आडमुठ छ। मार हात दुखच मामी, तार तूच कुट। हानू छेनी, विचार किदो जना बर्मेर सावित्रीर वंदून गर्व आवगो तो। गर्व कुणजी रई? अनुसया, अनुसया। राठोड, वेळेरो बंधन छ, थोडा थोडा जर बोले तो भजनेम रस रिये। अब ओवडी दादीनेन देखच री, दादी, दुमार फेरे। नदी बळदाला झुल।